आज एक चीज़ के और फैसला हो जाएगा भैया, भोजपुरी इंडस्ट्री के शेरे बिहार गायक के सबसे खतरनाक एक्टिंग, सबसे खतरनाक गाना के गावेला। ये हम ना बताई भैया, ये बिहार के भगवान स्वरूपी जनता बताई हन कि दोनों कलाकार में बेस्ट कलाकार के बा, सबसे ज़्यादा जलावा केकर बाटे भोजपुरी इंडस्ट्री में कहला बादशाह किंग शेरे बिहार गायक के बा भैया। ये हम ना बताई, ये हमारे भाई सब बताइए कि भोजपुरी में केकर डांका बाजेला के एकदम हर घर में बिहार के बाजेला। हम तो भैया हमारा अनुमान से पवन खेसारी भी नहीं, बिहार के एकदम हर एक गलियारा सुनना बटे, कहे पवन खेसारी के ना सुनब तो अच्छे ना लगी। हम तो भैया अपन राय ओपिनियन बता दें, लेकिन भाई बिहार के भगवान स्वरूपी जानता जब तक ना बतई हन कि पवन सिंह खेसारी लाल यादव में बेस्ट कलाकार के बा, जमीनी स्तर के कलाकार के बा कि ग्राउंड लेवल कलाकार के बा, कि फैन के फीलिंग समझत हुई कि कबो गोइला फोटो उटो खिंचवावे कुछ मतलब बतियावे बोले तो तारा साथे एक झलक में कर दे कौन कलाकार है भैया, कि कर एक्टिविटी अच्छा लगला देखे में। तुहों लोग से पूछल जाता भैया, बिहार के जनता ले पूछल जाता कि दोनों कलाकार में सबसे बेस्ट कलाकार के बा। आज तो फैसला होइबे करी भैया, कमेंट के बतीबो लोग तब फैसला होई। जेकर ज़्यादा जितना कमेंट अधिक रही मान लो कि वह नंबर पर बा, मान लो पावर से पहुँच के ज़्यादा कमेंट बा तो भाई ओहो को वीडियो बनाई। आई खेसारी लाल यादव को रही तो एक बनाई। आई भोजपुरी के सारा जनता फैसला कर दिया आज कि दोनों जना में से सबसे मेहनती कलाकार, सबसे एकदम अच्छा कलाकार के बा भैया। काहे कि होली में खेसारी लाल यादव की एक्टिविटी देख के एकदम दिल गदगद बा। काहे खेसारी लाल अपन फैंस के बारे में सोचता आ पीछे दिन ले पवन सिंह के खाली होली में एगो गाना आई, कितना बेसब्री से खेसारी पवन सिंह के फैन इंतजार करते रहन कि पवन सिंह के गाना आई, लेकिन पवन सिंह के गाना ना आई। पवन सिंह फीलिंग ना समझ लन फैन के, आप खेसारी लाल के फैन समझ लन फीलिंग तो गाना आई मार्केट में ब्लास्ट ब्लास्ट। बताओ लोग भैया कि सबसे ज़्यादा के कलाकार मेहनत करेला।